ई हो गइल रे, ऊ हो गइल रे, फल्ला हिंका से मिल लेले, चिल्ला हुंका से मिल लेले, आज हई भइल ह, काल हऊ भौए। अरे साला भैया हो, अभी कुछ नइखे भइल। खेसारी लाल यादव जी जवना मुसीबत में रहले हैं वही मुसीबत में अभी भी बारे। अभी ये बारे में कौनो सूचना नइखे मिलल। रियल बात कहीं तो जी आप सब जितना भी बकवास न्यूज देखतानी ओह सब पर गौर मत करी। अभी ये बारे में कौनो डिसीजन नइखे भइल। एह से नइखे कहल जा सकत खेसारी लाल यादव जी के बारे में कि इनकर गाना कब आवे वाला बा नया वाला। जी आप सबके बता दी खेसारी लाल यादव जी के नया वाला फिल्म रिलीज होके जाता सिनेमा घर में, तो जाके ज़रूर देखी और अपन प्यार आशीर्वाद ज़रूर दी। धन्यवाद।